वाह हरे चौहान साहबा, आपको बहुत बहुत शुक्रिया अदा है ना हो। तो देखा नू है ये लोग सही प्यार करता रहे। बीलू भाई समझ में आता है ना, इन लोग से प्यार कर रहे हैं, उनका से प्यार करके का करब। अबा रह गल बा तू कहू जे आई लव यू तो कह रिटायर बानी, आ एकरा से कह द कि आई लव यू तो कह तैयार बानी। अंतर नु बा। अब वो पार्टी खत्म बा, फैक्ट्री से अलग बा। अभी सुनिया चौहान साहब से, अभी क्या के साहबे कही ना हो, इहो एगो साहबे बड़े गंडक में चपरासी बड़े। बाबू यारे एगो डाफरा के लई देखाओ तमाशर। चौहान भाई तारा कौन तीन स्वागत करता। पढ़े के बेरा तो स्कूले में ना गइल, लगल अंग्रेजी बतिया। पढ़े के बेरा इनकर पढ़ाई जानता नहीं सब कि ना। 3 गो जीवन में क्लासे कैले, 3 गो क्लासे कैले बड़े, 1 2 3 1 2 3। इनका पढ़े में 3 गो जुगाड़ लागो, स्लेट पेंसिल बोरा। स्लेट के फोड़ दिले, पेंसिल के खा गई, बोरा के एगो जॉकेट बनवले बाड़े। पढ़े के बेरा तो बुझेबे ना तन तन डाफरा देखा तो मास्टर देखा डाफरा के लई केंगा होला बाबू रे चढ़ बड़ा। एगो दुल्हन नई नवेली नार गाँव भइल बा, लेकिन घर में सास नहीं ननद नहीं, सैया बाड़े प्रदेश में, बेचारी अकेले घरे बिया। देवर बात तब पढ़ता। एक दिन कुआं पर गई पानी भरे, बाल्टी कुआं में डाल देहलस। बाल्टी जब घींचलस डोरी टूट गई, बाल्टी गई ओने ई गिरल एने, एने गिर गई ए पर ना मरल बाबू रे। उहे कहत देखा तार के भाव देखा डंडा परा के कहतिया, अरे सैया घर रहिते तैयारे पीसते हरदिया देवरो न बुझे। अरे सैया घर रहिते तैयारे पीसते हरदिया देवरो न बुझे। अरे लारे तो रदिया देवरो न बुझे, लारे तो रदिया देवरो न बुझे। अरे सैया घर रहिते, सैया घर रहिते त पीसते हरदिया देवरो न चढ़ली जवानी हमर लावाना बनवला। काहे लागी पिया बारे गावाना करवला, चढ़ली जवानी हमर लावाना बनवला। अरे कवन गुताई रहे, अरे कैला तू सतिया देवरो न जाने। अरे लारे तो रदिया देवरो न जाने, लाहो तो रदिया देवरो न जाने। अरे बस ए चौहान जी देखो नाच के होला। नाच
नई हारावा एकरा से नीक हम रहनी नई हारावा अरे ऐसन छोटावा लागल बाबे अरे हई टूटी गइल हड्डिया देवरो न बुझे अरे लारे तो रोदिया देवरो न बुझे लारे तो रोदिया देवरो न बुझे लारे तो नाच एकरा के लोग कहला बाबा छप रहिया हो एगो देहिया ई मिर्ची के जिलेबी खानी वाइट के धो दे एक एगो तलवा देखा तार के साथ अरे लारे तो रोदिया एक एगो है वैरायटी बदल के देखो अरे लारे तो रोदिया देवरो भाई वैरायटी चलो एही में तीसर का वैरायटी देख लो अरे लारे तो रोदिया देवरो न चलका देखो वैरायटी भाई देख लो अरे लारे तो रोदिया देवरो न अब देखी हाँ जुआड़ आई जुआड़ धन्यवाद सोनोटेक कंपनी के माध्यम से रुआ सबके सेवा भइल श्रोता समाज रुआ सबके हंसे खातिर नाचे के पड़ेला ऐसे फिर आगे भेंट हो तो चौहान भाई से फिर देखी कि चौहान ठाट अग्री का ठाट कैसन ठाट होला कोनो प्रकार के त्रुटि हुई क्षमा करब सोनोटेक कंपनी के माध्यम से रुआ सबके सेवा भइल ऐसे ही रुआ सब प्रेम स्नेह देत रहे सोनोटेक में कैसेट बनत रही और रुआ खरीदत रही हमनी गावत रही और रुआ प्रेम देत रही हमने के हिंगा नाचत रही धन्यवाद नमस्कार।